भिलाई पुलिस ह शेयर के कारोबार के नाम में करीबन 42 लाख रुपए की ठगी करने वाला चार आरोपी मन ला केरल से गिरफ्तार करे हे। ये मामला में आईपीएस अधिकारी चिराग जैन ह बताइन कि भिलाई में सेक्टर 6 निवासी ईश्वरलाल वर्मा के मोबाइल व्हाट्सएप ग्रुप में ट्रेडिंग के संबंध में जानकारी के एक प्रस्ताव आए रहिस हे, ओमे अधिक लाभ दे के बारे में भी वादा करे गे रहिस हे। यही बात के झांसा में आकर के ईश्वरलाल वर्मा ह अलग-अलग ढंग से ट्रांजैक्शन करके करीब 42 लाख 55 हजार रुपए के जमा राशि कराए रहिस हे, लेकिन ओखर बाद जब ओला राशि वापस नहीं मिलिस, तो वह भिलाई में पुलिस के पास एक शिकायत करिस। शिकायत के आधार में पुलिस अधिकारी मन अलग-अलग टीम बना के आरोपी मन के पतासाजी करिन। उहें मुखबिर के सूचना के आधार में भी कुछ जानकारी इकट्ठा करे गिस। ओखर बाद आरोपी मन के मोबाइल फोन की लोकेशन के जरिए पता करे गिस कि अभी ओमन मन केरल में कोई स्थान में मौजूद हैं। पुलिस की टीम ला वहां भेज के वीटो भवन तिरुवनंतपुरम में ओमन के जब पतासाजी निश्चित हो गए, तो वहां ओमन ला घेराबंदी करके गिरफ्तार करे गिस हे। फिलहाल चारों आरोपी ला ट्रांजिट रिमांड में दुर्ग अदालत में पेश करे गए हे, जहां पूछताछ के बाद ओमन ला जेल भेज दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलाघाट न्यूज।